लगाई बैलून हो। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। बोलो बोलो शेरा वाली मैया की जय हो मैया जय हो मैया जय हो मैया जय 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 हो मैया जय हो मैया जय हो मैया जय जय। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। सौ के साल माई तो है सजाई 20 के नया डिजाइन में 20 के नया डिजाइन रौरा चरण में सिरे झुकाई माई हो रौरा पुजाई में रौरा ललाइल पानी पाने और फूल हो रौरा ललाइल पानी पाने और फूल हो। तया सौदा सहारा में चारों कोन पर लगाई बैलून हो। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। डीजे विकास रीगा दुर्गा मैया की। जय हो मैया जय हो मैया जय हो मैया जय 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 हो मैया जय हो मैया जय हो मैया जय जय। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। लगाई बैलून हो। रौरे हदाया माया ए मोरी मैया आई न हमरा अंगनवा आई न हमरा अंगनवा करे राजा गावत गीतिया झूमी के राउर भजनवा काहे रौआ रुकल बानी माई इतना दूर हो काहे रौआ रुकल बानी माई इतना दूर हो। तया सौदा सहारा में चारों कोन पर लगाई बैलून हो। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। गजबे ईमानवा में उठल जुनून हो। तया सौदा सहारा में चारों कोन पर लगाई बैलून हो। दया सौदा सहारा में चारों फोन पर लगाई बैलून हो। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन।